जय जोहार संगवारी हो, मैं हरव मीता, अउ अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो झन के स्वागत करत हव। कइसे हव आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो। त संगवारी हो, अभी ये होवत हे, घड़ी में बजत हे 5:30, संझा के बेरा हे संगवारी हो। अउ मैं ह अभी एक चीज आप मन ला दिखावत हव संगवारी हो, देख सकत हव हमर घर मा अभी स्पेशल का हे तेला संगवारी हो, देख सकत हव। ये हरे एक सुपा सरसों भाजी, धनिया पत्ती अउ एक टुकनी चना के भाजी अउ देख सकत हव तिवरा भाजी। त ये ह आए हे संगवारी हो मोर सास के बहन के घर से, सास के बहिनी के घर, यानी कि मोर मौसी सास के घर से आए हे। अउ मस्त बढ़िया सुग्घर संगवारी हो, हमन ह बनाबो तिवरा भाजी के साग, चना भाजी के साग, सरसों भाजी के साग। त बढ़िया मजा हे संगवारी हो। अउ एला आधा ला सुखोहूँ घलो संगवारी हो, काबर कि दाल में भी अच्छा लगथे, जब सूख जाथे तब। त छत्तीसगढ़िया मन के रहना, खाना पीना, रहन सहन मोला तो बहुत भाथे संगवारी हो। हमर छत्तीसगढ़िया मन के बाते अलग हे, स्पेशल। अउ ये जो तिवरा भाजी संगवारी हो, एकर तो फिर मोर फेवरेट, एकदम बढ़िया, बहुत पसंद आथे संगवारी हो मोला ह। अउ चना भाजी भी बहुत स्पेशल लगथे, देख सकथव हो, क्या सुग्घर हे संगवारी हो। त हमर सासू माँ ह गे रिहिस अपन बहन के यहाँ, वहाँ से लाए हे संगवारी हो। अउ एला बनाबो अउ सुग्घर खाबो, कतेक सुग्घर नीक हे। हमर माँ मन यहाँ भी बोवत रहिस संगवारी हो चना, लेकिन बेंदरा मन ह इतना ज्यादा उत्पात मचाथे कि अब वहाँ चना बोबे नहीं करय, सिर्फ फसल बोथे संगवारी हो धान के। अउ ये हरे सरसों के भाजी, ओहू भारी सुग्घर लागथे संगवारी हो। अब देख सकथव कतका कन दे धनिया के पत्ती हो। त ठंडा दिन के जो साग भाजी अउ खाना पीना के बात हे ना, वो बाकी अउ कोनो महीना म मोला नहीं अतेक मिठावे संगवारी हो। बाते अलग होथे। ठंडा दिन के जो साग भाजी आथे ना मार्केट में अउ खेत खार म, ओकर बाते अलग रहिथे, दिल खुश हो जाथे संगवारी हो। त मैं ह भी बनाहूँ तिवरा भाजी के साग संगवारी हो। अगर आप मन ला रेसिपी चाहिए त जरूर पूरा आगे तक बने रहव मोर वीडियो म। क्या मस्त, एकदम सॉफ्ट सॉफ्ट, नरम नरम हे भाजी एकदम। आह दे, भारी अकन निजोरे हे। सगा के मया, सगा के मया संगवारी हो, कतका कन जोरे हे।